माता और बहना ने, भाया ने म्हारा घणा घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं एक राजा साहब री, एक सेठां री लड़की री। तो सेठां री लड़की रे सासरा रा राजा अन पीर रा राजा, वे दोनों कीकर तो आपसरी में लड़िया। तो सेठां री लड़की री जीत रेवे, बिन राजन री जीत रेवे। जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात। तो वो हमें मैं बात हरू करूं। कई हो शहर हो, एक शहर हो बू तो उठे राजा साहब रेवे। तो राजा साहब रेवे बू ने एक सेठां री लड़की। तो बा कई एक बिने शहर में दियोड़ी। शहर में दियोड़ी तो बू बिने लड़की रे हारिया राजन अन आपरे पीर रा राजा, बे आपसरी में लड़ेड़ा हा। तो बे हार आला राजा काई कियो बाने पीर आला राजा ने के म्हारे हासा रे जी, म्हारे शरीर में हासा रे जी, जणा थारा गांव लूटूं धोळेदे परा, तो मने जक, जिते मने जक नी पड़े। वे वादा कर लिया। तो बू बे राजा तो धोळेदे परा ही आपरे देखे वे तो गांव गांव धाड़ा करता। अन बुने शहर जको बार राजा आपसरी में दोनों लड़ लिया। जण बिने जण जीत बे कियो के भाई मैं करूँ कोई टेम में एक टेम तो कणे जाऊं, कोई तो मैं एक टेम तो करन आऊं, धाड़ो तो धाड़ो ही ज धाड़ो दौड़ूं के। तो अब वो यूं करता करता एक दिन कई हो के सेठां री लड़की बा दीड़ी नी, तो बा आपरी हवेली रे मांयने बैठी है। तो वो बर्तन तो वो आगे थांटा ठाव ठीक रा धूड़ो विच मांजता। मांजता है। धूड़ो मांजे बू तो बा सेठां री बेटा री बहू है नी। हाँ। बा बाल विधवा हुयोड़ी। हुयोड़ी है। बा बाल विधवा हुयोड़ी बू रीता ठाव ठीक रा लियोड़ी। लियोड़ी बैठी। एन आंगणा रे मांयने मांजे है। मांजे। हाँ। तो वो राजा साहब है नी, हाँ। बिन हारा राजा। राजा। बे बू आपरे मेड़ी रे मांयने ऊबा। ऊबा है। बे मूछे माथे हाथ दे। ओहो। कर खेंकारो। मूछे बट दियो। मूछे बट दे दियो है। बे ऊबा न बा लड़की बू इत्ती चुतर होशियार। हाँ। सेठां रे बेटा री बहू। अच्छा। बुनी निजर बाण माथे पड़ गई है। निजर पड़ी। हाँ। एन बिने ध्यान पड़गो है। पड़ियो। बा बू कोई अनपढ़ हो, हाजरियो जकने बुलायो। बुलायो है। घर में बिनी कमी की ही को सेठां रे। कोनी ही। बारी आगो दियो पाछो पड़े। पड़े है। पण बिने भगवान रे कुदरत बू धणी जातो रियो है। धणी जातो रियो। हाँ। जणा बा बू अनपढ़ ने बुलायो कि नी? बुलायो है। बुलान पाना में लिखियो। लिखियो। पाना में लिखियो न बा लिखन कियो, म्हारे पिताजी ने दिए जे। हाँ। एन थने 1 रुपयो दे। देऊं। है के 1 रुपयो दे। देऊं। देऊं। अच्छा। तो वो राजी हुयो रे के 1 रुपयो आपां 16 दिन बड़ी जावां नी। ओ, तो ही नी आवे। जणा 1 रुपयो बणे। हाँ, अच्छा। आपां तो न्या लिया घरे बैठा पर तो गंगा आई के। हाँ। वो लड़को राजी है। वो है। बिन अनपढ़ ने बू कागद रे मांय लिख। दे दियो। एन बिने झिलाई। दियो। के भाई म्हारे पिताजी ने जान दे दीजे। दे दीजे। हाँ। एन म्हारा पिताजी ने कहजे कि मैं पाछो घिर जाऊं नी। हाँ। पाछे लारे पड़जे जिते पड़जो। मती। हैं के हाँ के जिते मती पड़जो। हाँ। तो वो पानो लेन गियो। गयो है। वो मन में होच्यो के 2-4 कोह तो है हमार, मैं तो दियाऊं। ओ। एन म्हारे तो रुपयो आय जाई। चांदी रो बड़ा सिक्को। हाँ। तो वो तो कातो कातो जा। एन बिने पिताजी धके बैठा आपरे। हाँ। बढ़िया गढ़ रे मायने बाणी बढ़िया हवेली बणेड़ी। बणेड़ी। एन बिने शहर में बू वो करोड़पति बाजता सेठ जी। ओहो। बाने सेठां ने ले जान वो पानो पकड़ाय। दियो है। क्यों भाई थाने मैं ओळखूं नी, बात नी, पानो कैरो लायो? कैरो लायो? के भाई मने ठा कोनी, बार फलाना फलाना सेठां रे बेटा री बहू है। हाँ। बाल विधवा है। अच्छा। बा मने पानो लिखन दियो है। क्यों भाई म्हारे पिताजी ने दियो। हाँ। थे पिताजी हो? के भाई मैं पिताजी हूँ। हाँ। तो क्यों पानो मने जाऊं दो। हाँ, पछे बाजो। पर लारूं बाजो। तो वो तो आपरे पानो दे, बिने काई लेणो देणो। वो तो अनपढ़ हो लई। पानो दे न पाछो घिर रे। बे सेठ जी वो पानो देख्यो। हाँ। उगाड़। पानो बाचे ने सेठ लिख्या पड़िया हा। तो क्यों पिताजी ने केवणो है के आज के राजा साहब एन मेलां रे माई ऊबा डोडियां रे माई ने खेंकरा करे। हाँ। मेड़ी रे मायने खेंकारा करे ऊबा, एन अपारे गांव हामी मुंडो करोड़ो। जको थे अपारो धन माल है नी, कठे जमी हवाले कर रे। जमी रे हवाले कर दो के। जमी दोट कर रे देवो। नी जण तो हमार धाड़ो धाड़ ले। हाँ। एन हेंगो करोड़पति आपणो घर ईज लूट ले। हमें भू बाने किया न बे होशियार सेठ जी। कियो दूज दिन आई। पेल रे दिन बे खेंकारा करे। दूज दिन धाड़ो धाड़ ने जावे। तो अब वो बे तो सेठ जी तो आपरे कांकड़ में कोई मकान बणायोड़ो खुद रे ज। वो मकान बणायोड़ो नीचे तहखानो भू। बे तो आपरे रात पड़ी होपो। एन धन ने माल ने सेठ ने बिना लड़का ले जावणा हरू करिया। ले जा, ले जा, तहखानो भर रे हेंटो भर दियो। हकरी बढ़िया साड़ी ही कोनी राखी फेरने। एक दो साड़ी घर में है तो राखी, घर खाली खुट कर रे। हमें दूज दिन भू बे धाड़ो धाड़ने जावे, डाका डालने। हाँ। एन बा लड़की तो आपरे घर बैठी जी। बैठी है। बिने ठा ही मारा पिताजी होशियार है। होशियार है। मारा पिताजी तो हवेली खाली कर रे दी। हमें भू बे सीधा जावता ही, हगे बात बा झूठी कोनी। कोनी ही। उठे जाता रिया। मारे सेठां री हवेली में गया। हाँ। जावता ही हवेली में गया भू, हवेली रे मायने चारूं मेर बे हाजरिया परजा हाथे घणी देखे हवे तो। ओहो। राजा साहब राखे मारे हाथे टोली टोली। टोली टोली। तो भू जावता ही पूरी हवेली में फिरिया तो की हाथ आयो कोई। खाली खुट पड़ी हवेली। हवेली खाली खुट पड़ी। हाँ। के बे राजा साहब मन में विचार करियो रे भला भगवान, आपां तो के उठूं ज काजळ काढ़ ने आया अठे। आया, हाँ। आपां कियो आ हवेली पहला लूटां। लूटां। पछे हेर बड़ां। बड़ां। हाँ। तो इन हवेली रे मायने तो की लादी कोनी छिमरकी के। हाँ, हाँ। बात काई है? काई बात? हमें भू राजा साहब अवस यूं होच में भरीज ने बैठगा। ओहो, अब जोश करे तो बोई करे है। तो बाने कियो भाई रे धाड़ा धाड़ो तो धाड़ लो ने पाछा हाल। हाल जाओ। बिने टेंशन पड़गी राजन रे। ओहो। के भाई राजा साहब मन में की टेंशन घाली। हाँ। के नी तो मारी राणियां ने कियो भाई मैं बिन गांव जाऊं। जाऊं। एन बठे धाड़ो धाड़ूं। एन नी मैं कोई हाजरिया परजा इत्ती मारा ते गैंग रेवे। हाँ। तो मैं किनी भळे की पड़न दी कोई नी। मारे तो शर्त वेड़ी इन राजा रे अठा री। के भाई थारे गांव रे मायने मैं लूटूं धाड़ो। तो भू हमें बाने हेजड़े बाने लूटिया। लूटिया। एन बे रवाने। पांच चार घर लूटिया तो बठे इत्ता कठे बे जा करोड़पति। पुराने टाइम में भू बा सेठां री ढाण घर ज बो पूरो करोड़पति हो। हम्बियोड़ो घर भू, हमें बे राजन काई कियो, हमें धके नी हालणो। के हैं के पाछा हाल। घरे हालो के। के मैं पूछे हाथ हाले जो के पाछा क्यों हालो राजा साहब? आप लेन आया इत्ती फौज बाईसी। के नी, नी, पहला घरे हालो के एक बात रो निचोड़ काढ़ां। हैं के बात रो निचोड़। तो कहणो काढ़ो के मैं थारे के कदी बात करी नी के भाई इन गांव में हाल आपां धाड़ो धोड़ने। एने मैं मारी राणी आगे कियो नी, मारी मन री बात किने की कोई। किनी पेटा री बात नी की, ने सेठां ने आन कियो कुण अठे? एने हवेली खाली पड़ी। खाली पड़ी है। आ बात काई? हमें भू बे पाछा आवे। आवे है। पाछा आन गढ़ रे मायने भू बढ़िया हथाई जोड़ाई दी। ओहो। राजा रो मुंडो उतरोड़ो ने बैठा। हाँ, वाह। तो हेंग परजा ने कियो, हेवे जेड़ी बात बताओ, सोई गुना माफ है थे। थाने कोई ने ठा ही मारी? हाँ। मारे शरीर की ठा ही? हाँ। के भाई माने ठा ही कोनी। हाँ। कदी बात किन कनी हुणी? के नी हुणी। के जण उठे सूचना कुण दीवी के? कुण दी सूचना? उठे जान कुण कियो सेठां रे घरे? अच्छा। के भाई आज आई धाड़ो धाड़ने। हाँ, खाली कर हवेली। एन हवेली बे खाली कर दी। हाँ। मैं डाका डालने आपां हालिया न बिने घर में तो की लादी कोनी छिमरकी के। छिमरकी। आ बात। काई है? तो जाओ सेठां ने लाओ के अठे। ओहो। पूरो पूछूं पतो। हाँ। एने कुण कियो, कुण नी कियो। पछे मने जक पड़ी। जिते मने जक नी पड़े। हाँ। मने नींद ही आवे कोनी। कोनी आवे। मने रोटी भावे कोनी। कोनी भावे। एने मारी मन री बात उठे कुण कही है? किवी। हमें भू बेने हाजरिया परजा ने मेलिया के जाओ सेठ जी ने लाओ। लाओ। किया सेठ जी ने लावां? के आपां हेंगूं पहल पोत हालिया जका रे घरे। बाने लेन आओ। उठे भू जान काई कियो, सेठां, सेठां आडो खोलो हवेली। सेठां आडो खोलियो। तो कियो थाने राजन बुलावे। के हमें राजन काई के, मारो गांव तो लूट लियो। लूट लियो। हमें बड़ मने बुलान काई। के बा म्हाने ठा कोनी। कोनी। बे राजा साहब ही जाणे। जाणे है। हमें बू बे तो राजा साहब हाथे भी रे ना आई। आन बैठा। हाँ। तो राजा साहब बोलिया, कियो के भाई आप हो छोटा। छोटा, मैं हूँ मोटो। आप छोटा हो पण मारू पीछे मैं जाणूं थे मारू मोटा। मोटा हो। हो, एन मैं थारा आगे छोटो हूँ। हाँ। सेठ बोलिया, आ काई बात को राजा साहब आप? हाँ, एड़ी बात की। थे प्रजा पालनिया, गांव रुखालनिया। हाँ। एड़ी कड़ी किकर केवो हो? केवो के 100 ही गुना माफ है। माफ है। थारो माल जको थारो। है। भाई लाखां री मत्ता है नी। थारी। थारी। अच्छा। मारे थारे रिपियो लेणो कोई नी। मने एवे जेड़ी बात बता। बता। भाई थने कियो कुण के? हो, हो, बात मैंने दे। मने मेनो दे दे। मारी मन री बात थाने अठे आन कुण कियो? कुण कियो? तो वो बे काई कियो, सेठ जी थोड़ो घणा नटिया लाई। हाँ। कियो भाई मने तो कोई नी कियो। कोनी कियो। एन मैं तो मारे मन हूँ हवेली खाली करी हूँ। क्या हाँ मानू कोनी सेठां। एक लगा लाख ताई मानू कोई नी। थाने कोई कोई कियो। कियो है। थाने मैं ओवड़ो ही नी देऊं। आहो। एन थाने मारू बता जाणू। जाण पर बात बताओ। मने बात बता। तो वो सेठ जी बोलिया। बोलिया सा। कियो राजा साहब। हाँ। कियो काई? काई? मारी लड़की है नी। हाँ। आ कागद लिख कर ने भेजियो है। हैं? के मारी लड़की भेजियो। भेजियो। जण मने ठा पड़ी। पड़ी है। जण कियो 100 ही गुना माफ है। हाँ, हाँ। भाई बाई है सेठां रे बेटा री बहू। बहू है। बा बाल विधवा होयोड़ी है। हाँ। बिनी इज्जत चाहिए। चाहिए है। इज्जत रे साथ आपां अठे लावणी है के। लावणी है। हैं के इज्जत साथ लावणी। हाँ। ए न भाई आपां रे जिनाने मेल है नी। अच्छा। पण लुगायां कन बैठाण दो के। हाँ, जिनाने मेल में। उठे बाण दो, हाँ। एन मारी एक दो राणियां आई, आई। और लुगायां ने खने बाणूं दासियां ने, हाँ। एन पछे इन परचियो पूछूं। पूछूं। अच्छा। भाई इज्जत बिनी चाहिए, एन मारे पेट री बेटी जेड़ी है। हाँ। पण मैं पूछूं बिने पूरो। जरूर। जरूर। हाँ। के भाई थने काई ठा पड़ी मारे? हाँ, बोल। बोल। अच्छा। मारे मन री थने काई ठा पड़ी के? हाँ। तो वो बे दासियां हाथे गी दो चार जणी। कियो भाई लुगाई जाओ। हाँ। एन आपां रे गढ़ रे निचले पहाड़ी बांरी हवेली है के? बांरी हवेली है। आपां रो ओ गढ़ बो नीचे दिसे, आपां ने बा फिरते ही दिखे। हाँ। तो बे दासियां जान कियो के भाई थाने बुलावे के राजा साहब। हाँ। के मारू काई काम पड़ियो? पड़ियो है। के थाने पेट री बेटी ज्यूं मानी है, मानी है। पण काम पड़ियो जो थाने बे पूछ। इती मने ठा कोनी सेठाणी जी। हाँ। तो बाण हाऊ जी हाथे, हाथे। एन बा सेठां रे बेटा री बहू। हाथे। बिनो धणी तो लाण हो कोनी बू, कोनी हो। बाल विधवा हैगी। हाँ। एन बू सेठ जी डरिया री, भला भगवान मारी बेटा री बहू ने काई केई राजा साहब। एन हमें आपां करां तो काई करां। काई कर सकां। बे सेठ जी डरे बैठा बैठा। तो बे दासियां काई कियो के डरनो काम कोनी सेठां। डरो मती। राजा साहब तो पूछे की अने परचियो पूछे। तो सेठ काई कियो, जा बेटा। बा इग्या लेन पछे आई बू। तो बा आई तो राणियां कन सीधी बा जाती। राणियां कन गी, पांच चार हाजरिया, एन दासियां, एन बिन हाऊजी, बे हेंग बैठा ने कियो के अठे लेन आई। आपां रे अठे जिते कचेड़ी जुड़ड़ी है के? हाँ। हैं के कचेड़ी जुड़ड़ी है नी? अच्छा। हगला बैठा नी, हाँ। सब हाजरिया, परजा, पूरो गांव घेर भेळो होयोड़ो। अठे पूछां के, बिने पिताजी बैठा। हाँ। एन के बा तो आय। बिने काई डरे? बा आन बैठी, बे बोलिया राजा साहब के बेटा, हाँ। तू मारे पेट री बेटी है। 100 ही गुना माफ है, थने मैं कीं नी केऊं। हाँ, हाँ। तने मारे मन री काई ठा पड़ी? तने काई ठा पड़ी? तू थारे पिताजी रे लिखन कागद भेजियो। भेजियो है। एन जावते ही मैं तो थारे पिताजी री हवेली में बड़ियो। बड़ियो हूँ। तने काई ठा पड़ी? तो कियो राजा साहब, आप गांव गांव धाड़ो डालने जाओ, डाका डालने जाओ। हाँ। हैं, के थे गांव गांव लूटने जाओ, जाओ के नी जाओ? जाओ हो। के जाओ। तो जणा थे मेड़ी में ऊभा रे, हाँ, एन थारे मूछ्यां माथे हाथ दे, एन खेंकारो करो। हाँ। जणने जाओ नी, हाँ, उणने मुंडो करोड़ो वे, मने हेंग ध्यान पड़ गयो है। मने ठा पड़ जा के आज बिने गांव जाए, आज बिने गांव जाए। जाए, हाँ। हेंग ठा पड़े मने, ठा क्यों नी पड़े? मानखां री 5 मिनट में पड़े है। ठा पड़े। भाई थे भी रिया थारे मेड़ी रे मांयने, मैं ठाव ठीक रे नीचे मांजती जी। हाँ, मूछ बट देतो। थे बैठा मूछ यार ऊभा बट देता न खेंकारा करता न मारे मेलां रे, मारे घर रे हामी हम भी। हो, हो, मुंडो हो। हैं के मारे पीर हामी मुंडो करोड़ो थारो। हाँ, सा। जण मने तो जण ठा पड़गी। हमें मारे पीर जाई। के मैं तो मारे पीर जाई। हाँ, सा। एन बुटे धाड़ो। दौड़ी। दौड़ी। जण मैं के अणपढ़ ने बुलायो के एक। हाँ। अणपढ़ ने बुला, बिने कियो भाई मैं चांदी रो सिक्को दे। दे, दे धन्ने। थने। जो म्हारा पिताजी ने कहणो के पूरो गढ़ खाली, थारो पूरी हवेली खाली कर दीजो। खाली करनी। ने म्हारा पिताजी ने काई ठा पड़ती? कोनी पड़ती। थे तो जावता ही मने ठा ही, म्हारो बाप ही है करोड़पति। हाँ, लखपति। लखपति म्हारा पिताजी जा। हाँ सा। जावता ही उठे गया कि नी गया? हाँ, बोलो। तो कियो बेटी, सौ ही गुना माफ है। हाँ सा। थारे मात पिता ने धिन है। धिन है। केवत में कह नी के बाई है 32 लखणी, ओहो, बीरो है 33 लखणो। हाँ, जको थारे माई तो हगळा लखण है। हाँ। तो वास्तव में लड़की वे तो एड़ी हेवे। एड़ी तो देखी नी, कोई देखूं नी भली दो आंख्यां हूँ। हाँ सा। जलमे न कोई जलमावे। कोई जलमे न कोई जलमावे। हाँ सा। वास्तव में इने ठा पड़ गई। तू तो शक्ति रो रूप है के। है। ए बेटा, तने हगळी ठा पड़े। पड़े है। तो कियो थे म्हारे पिताजी हो। हो। अने मैं थाणी बेटी। बेटी हूँ। पण थे गांव गांव जावो नी, जकी मने सब ठा पड़े के आज बिण गांव में धाड़ो करी, आज बिण गांव में पड़ी। पड़ी। बे उठे डाको डाली, हाँ। सब मने ध्यान पड़े है। वाह बेटा, सौ ही गुना माफ है। हाँ। हमें बां सेठां ने कियो थे थारे घरे जाओ। जाओ। थारो म्हारे माल चाहिजे कोई नी। है के म्हारे धन माल थारो म्हारे नी चाहिजे। नी चाहिजे। थारे भले लाख करोड़ है नी, तो ही थारो। कम है तो थारो, ज्यादा है तो थारो। थारो। अने मैं तो वो गांव रे मांय म्हारी शर्त थी। जण मैं वो डाको डालने आयो हो। आपसरी में लड़िया राजा राजा। हाँ। जण मैं तो बुठे दौड़ा दौड़ने आयो के। आयो। ने मैं तो आवतो कोई नी। नी। अन बिने कियो, बेटी, थारो हाले जितो धर्म पुण्य ले, नी थारो हाले नी। हाँ, माल ले जा। जितो माल ले जाती। रे। हैं? हाँ सा। के थारो हाले नी, जितो म्हारे अठूं ले जा के। हाँ, म्हारे घरूं। म्हारे घरूं। हाँ सा। मोहरां ले जावे तो, रुपया ले जावे तो। हाँ। बा काई बोली पाछी ऊभी है न। हाँ सा। कियो थे म्हारे धर्म रा पिताजी हो। हो। म्हारो धणी कोनी। कोनी। म्हारे औलाद ही कोनी। काई करूं धन? मैं धनमाल रो ले जान काई करूं? हाँ सा। राजा साहब, आपरो धनमाल तो आपरो ही है। रे। हाँ सा। अन म्हारो जको है जो काम आई। काम आई। मैं तो एक ही लगान एक रुपयो नी ले जाऊंगी। नी ले जाऊं। के हाँ, मैं तो रुपयो ले जाऊं को। हाँ सा। राजा साहब ने बो हगळो ज्ञान आईगो। आईगो हच्चो। इतो ज्ञान आयो रे कि आज पछे आपां किन्नी धाड़ा नी। तोड़नो। किन्नी नी करां चोरी के। हाँ सा। अने धोळे दे पर आपां जान डाको देन पछे धाड़ा दौड़ां। हाँ। आपां तो आज पछे डाको डालां कोई। आ लुगाई री जात है, इत्ती हमजणी। हमजणी। पूछ ज्यूं आ तो हेंग उत्तर दे दिया है। दियो। हाँ। अने म्हारे मन मांयली भळे ठा पड़े। पड़े है। अने धनमाल हूंपूं। हाँ। के बेटा थारो हाले जितो ले जा। ले जा तो ही नटे है। जो लुगाई री जात ने के मैं ले जाऊं कोनी। हाँ, हाँ। अने आपां मिनख री जात ने ठोड़ ठोड़ लोभ करां। लोभ करां। आज पछे कदी मैं तो 300 तलाक कदी कदी नी डाको डालूं। डालूं हूँ। है के मैं तो कदी किन्नी नी धाड़ो करूं के। अच्छा। अन के बू बां राजा साहब ने ज्ञान आईगो। आयो, हाँ। राजा साहब काई कियो रे, जित्ती कित्ती चोरी करी मैं। हाँ। अन डाको डालियो, हाँ। धाड़ा धोळे दे पर आई। तो आपां नी है नी तो एक सरवर खोदाई दां के। खोदाई दो तळा। है के सरवर खोदाई दां, हाँ। चिड़ी, कमेड़ी, हाँ, पाणी पी। पाणी पी, हिनिया, रोजड़ा, गायां। हाँ। तो आपां रो हगळो काया माथूं पाप झड़ जाई। जाई। अने ठोड़ ठोड़ पोवां लगाई दो, आपां तो धर्म पुण्य, धर्म पुण्य करो। करो। हम देवने तो किने किने जावां पाछो। हाँ सा। तो बू बे राजा साहब उठे जावे। जावे। कठे सरवर खोदवने। हाँ। तो हेंग राणियां हाथों ही हाथे। हाथे। तो राजा साहब काई कियो, गांव गांव रा बुलाऊं के। बढ़िया। आहा, पंडित। ओहो। मुहूर्त देन खोदाऊं के। मुहूर्त पूछा। हाँ, के गांव गांव रा ब्राह्मण बुलाऊं, हाँ। मुहूर्त पूछा, हाँ। अने पछे के खोदा हरू करां। पछे हरू करां। हाँ। तो बू बे टीपणा देखे। हाँ। तो बे ज्यूं टीपणा देखे जणे एक तो थांटा शक्ति रूप अलग वे। है सा। तो बे आवे जो कोई कहे के भाई जका हाथ 32 लखण वे नी मायने। हाँ। बेड़ी लड़की वे नी। तो खुदे। तो खुद सके। हाँ सा। सरवर तो जिंदगी भर पाणी नीठे को नी। नी जणे भली खोदो न भली मती खोदो, मत ना दाखो। हाँ। भली हात राणियां हो न भली आठ हो के। हाँ, पाणी तो रे कोनी मांय। रे कोनी। हाँ सा। के बू बिने याद आई राजा साहब ने। ओहो। कियो रे बा सेठां री बेटा री बहू है के। 32 लखणां री। बा 32 लखणां री है। हाँ सा। वा वास्ता में शक्ति रो रूप बी में है। है। हाँ सा। अने के बिने बुलाई बू। ओहो। कियो बेटा थने बुलावे के। ओहो। राजा साहब। ओहो, के कठे बुलावे? हाँ। के भाई सरवर खोदे, खोदे। नाडी खोदावे मोटी, हाँ। अने उठे नींव दिराई के। दिराई। जो थने उठे। बुलावे। तो कियो मैं तो विधवा हूँ। हाँ, काई कराओ? अरे के छो इत्ती विधवा। हाँ सा। थामें अकल है के? हाँ। तने सब ठा पड़े के। पड़े है। थारे मांय शक्ति रो रूप है। है। जण बू बा लड़की आवे, हाँ। हाऊ और हाथ आवे। हाँ। बे आवे, उठे राजा साहब राजी हिया। कियो बेटा सौ ही गुना माफ है, आपरे हाथों के। नींव खोदना हाथ करो। आप करो के मुहूर्त पहल पोत। हाँ, सा। पछे मैं खोदावां। हाँ। नाडी। हाँ। तो बू बा लड़की है नी, आपरे हाथों नींव दीवी। दीवी है। बा लड़की बू राजा साहब आदो हलो बंट माई पड़ाई दियो है, वाह। कियो मैं तो खुद ही के इण मांयने धर्म पुण्य करूं के। राजा साहब कांई कियो कि भाई म्हारे तो खन्ने खुद कने घणो ही है। कियो राजन नाम मती दो। हाँ, मैं तो सीर गालूं भेळो। मैं तो सीर भेळो गालूं के सरोवर माथे। हाँ। तो वो आधो रिपियो बा लगायो, न आधो बे राजा जी लगायो है। तो वो टिपरियो हजू बू सरोवर भरीज। हावण भादवा रो महीनो आवे नी। हाँ। टिपरियो हजू भरीज। हमें चिड़िया, कमेड़िया, बू डाडर, मोर, पपैया बोले न पाणी पिए न ज्यूं राजा रो पाप झड़े है। झड़े। जण केवता में के नी बू तो के लड़की वे भली किनी वो कनी, हाँ। पण हगळो गुण हेणा चाहिजे मांयने। बिने बा विधवा ही भगवान री किरपा, पण बिन मांई हेंग अकल ही। तो बा राजा साहब रे आपरो हेंग कळक झड़ाई दियो। एन आपरो पयो टको नी जको सरोवर माथे लगाय दियो है। तो बिनो धणी हई कोन लाणनो। जण कियो भाई मैं म्हारे जितो कितो करूं धर्म, हाँ। तो म्हारे धणी रो काया उद्धार हे जाई। एन म्हारा काया कंचन है जी के। एन धके राम जी महाराज अठे देव धके तैयार है के। तैयार है। कुण के, बा लड़की के। हाँ। तो कियो भाई, ओ म्हारा होरो जी नांव रो अठे नाडी खोदूं, अठे पोल लगूं म्हारा हऊजी रे नांव री, आ म्हारे नांव री। बा तो धर्म पुण्य करनी हरू हुई बू तो गांव में जय जयकार करण लागा। कियो रे सेठां री बेटा री बहू कांई है? चीज है। चीज आय गी। तो सब दुनिया, लोग दुनिया बू थांटा पुण्य पांगलो वे। हाँ। पुण्य हलोड़ो हाले। हाले। तो वो कोई चिड़िया ने चुगा देवे, कोई रोटियां देवे, कोई कुत्ता मीना नाखे, हाँ। तो वो धर्मात्मी गांव है। वो है पूरो ही। पूरो ही। एने सेठां री बेटा री बहू इत्ती हमजणी बू तो राजा साहब ने बे डाका डालना छोड़ाई दिया है। दिया। एने पूछ्यो ज्यूं परचियो दे दियो। दियो। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।